भाई लोग का आप लोग जानत बन जान कि बुमराह 400 विकेट के पार कर देला, यानी बुमराह 400 लोग के गुमराह कर देला। ऐसे हमने की कहा, दुनिया के महान बल्लेबाज लोग कहता लो। बात तो सही है। हाल ही में जोस बटलर एक इंटरव्यू में बतौले कि सबसे खतरनाक बॉलर बुमराह बड़ा, काहे कि उनका एक्शन खतरनाक बा और बहुत होशियार बॉलर बड़ा। आ तीनों फॉर्मेट में चढ़ के बॉलिंग कर सच भी बा। जहां आईपीएल के सब बॉलर लोग 10-12 की इकोनॉमी से पिटात रहे लो, तो बुमराह के इकोनॉमी सिर्फ 6-6.5 रहे। बुमराह कहला कि इंडिया में खेलल, इंडियन कंडीशन में खेलल तेज गेंदबाज लोग के बहुत टफ रहेला, लेकिन बुमराह हर बार गुमराह कर देले। आज रोहित कोहली, राहुल इस सब प्लेयर लोग के गलती पर पर्दा जे डलस उ बुमराह रहला। बांग्लादेश के 4 प्लेयर लोग के आउट करके बुमराह हीरो बन गेले। चेपक स्टेडियम जकरा के स्पिन बॉलिंग खातिर जानल जाला, लेकिन ये बारी तेज गेंदबाज लोग के थोड़ा मदद मिलल तो बुमराह उजुक 4 विकेट निकाल कर बांग्लादेश के कमर तोड़ देला। ये बड़ी अच्छी बात कही आप। साथ ही इंटरनेशनल क्रिकेट में 400 विकेट भी पूरा कर लेना। बुमराह बिना कोनो शक के आज के दौर के सबसे बेहतरीन गेंदबाज बना। बुमराह 6वां तेज गेंदबाज बना इंडिया के जो इंटरनेशनल क्रिकेट में 400 विकेट निकलने वाला। ऐसे ही मजेदार क्रिकेट खबर खातिर लाइक सब्सक्राइब जरूर करिए।